भैया, कोई लोमेश आथे का यहाँ? मैच लगाए हो का? फेर मैच ला तो इतवार के ही खेलथन। पर्सनल मैच हे। त अपन घर में खेल ना। अरे जाओ। का हो गे बे? आनंद। दुकान वाले ला तो ग्राहक के सब्बो पूरे कुंडली याद रथे। एला लिस्ट में डाल, एला तो ग्राहक के याद नहीं है। मोला तो ये लोमेश के आदमी लगथे। अभी सुन ना, अभी मकान चलथन, ठीक है? आनंद ला आराम से प्लानिंग समझाथन, फिर आगे कार्रवाई ला करत रहिबो। 2 महीना किराया दे जा ले हो, कोई दिक्कत नहीं। सही है। जेन भी बोल, कॉलेज में साले कभू टाइम पे रूम नहीं जुगाड़ सकेन। काबर कि अब जेब में पैसा जो है। अब हमन सियान हो गए हन मुकेश। अउ बड़कन इच्छा रहिस यार, तुमन ला तो याद होही। हाँ। वो तो सही बात। एक बार जीवन में हकन के पीना है।